कैंट बुटीक में आपका स्वागत है। मैं सुमन पुनिया हिसार कैंट से सारी बेब्यां नै हाथ जोड़ के राम राम। आज दिखाऊंगी ऑर्डर आले सूट, जिसनै कढ़वाए है। इतने ऑर्डर आवै है जिसका कोई अंत नहीं। तो आपको पता चलना चाहिए फेंके है के ऑर्डर आवै है। तो मन्नै टेम कोनी लागदा ऑर्डर आले दिखाण तै, मखा बेब्यां नै एक्स्ट्रा चीज भी दिखाऊं, तो दिखाया करदी। तो आज जमा एंडी एंडी चीज दिखाऊंगी। पहला तो म्हारा गाम की राथल की है मेरी बेबे, ज्योति नाम है, पंचकूला रहवै है। स्टैंडर्ड के सूट पारै, जमा स्टैंडर्ड के। मेरे काका की छोरी है, म्हारे पड़ोस में ही है। इतने सूट पारै, आच्छा बटेऊ कमावै, आराम तै रहवै। जब ए कहूँ, जिंदगी जिया करो। मैं नी कमाया करदी, इतने काचे काट्या करदी जिसका कोई अंत नी। सिटी हैंडलूम आला भी नू कहण लाग्या था, "दीदी, ये चादर बिछाओ हो के बेचो हो?" तो मैं इतनी रोज की चद्दर बदल्या करदी, नू ना लगाइयो बड़ाई, नू सच में या बात है, रोज बदलणा। इतनी, मतलब, मैं इतना शौक था, देखियो किस तरियां आएगी। तो घणी कमाई की तरफ ना ध्यान देओ, काचे काटो, निरे काचे काटो, या मैं कहूँ हूँ भाई, क्योंकि या जो ज्योति है, या काचे काटै, थू थू थू, अर भगवान करै और काटेगी तो मेरे पै और सूट लेवेगी, रोज सूट लेवै रोज। तो इसके सूट दिखाऊंगी या कितने लेवै, और इसके बणने भी जा रहे, आगे भी दिखाऊंगी। तो जिंदगी में कुछ आणी जाणी कोनी, ना किसे के छोरे, ना किसे के बटेऊ, और सारा सांग उरे रहवैगा। सही चालां हां सब कुछ है, नी धरती पै उरे रहवै। तो देखो इसका सूट पहला, ना रॉयल ब्लू, ना नेवी ब्लू, एंडी स्टैंडर्ड का सूट। नू कहोगी, "दीदी, 10 रुपये फालतू ले लिए, फिर चीज दे दी।" ये इसकी बाजुआं पे काम, ये इसकी बाजुआं पे काम। और या इसकी बॉटम टाई डाई, 3 मीटर, 2.5 लेवै है, इसनै लिया है 3 मीटर। जबरदस्त लुक। कविता नै पहरया था यो सूट, म्हारै तो यो डाई करणिया भी नू कह, "दीदी, कितनी क डाई करवाओगे, बिघन पड़ रहा है क्या?" यो टाई डाई इसका दुपट्टा, क्योंकि पहरां जब बेरा पाटै, किस टाइम पारां। मेरे तो सूट आंटी सीम के भी कोन देंदी, इतना भुंडा काम है। है भाई, उम्र हो रही है, हंसते हंसते सीमै है, और किसे की सेटिंग कोनी आंदी। एक लिया था ज्योति नै you suit, sea green organza में, टाई डाई इसकी बॉटम और या इसका दुपट्टा, जबरदस्त सूट। एक यू लिया, एक सूट यू लिया है, डब्बी उपाड़ा में कपड़ा, you work और टाई डाई इसकी बॉटम, लवेंडर और पर्पल की, टाई डाई इसका दुपट्टा। क्योंकि खूब पीस है, थोड़ी सी ज्यादा जल्दी तो दिखाऊंगी, क्योंकि इतने पूरे कोनी हो, जमा नू कोई 30 ए सूट लिकड़ के आ रहे, सारियां के लगा के, तो दिखाणा जरूरी है। एक करवाया ज्योति नै रामा ग्रीन, रामा ग्रीन कलर और you work मशीनी। ताऊ नै जमा जान घाल राखी है, मशीनी वर्क में डिजाइन भेज्या था, देखो मशीनी वर्क, और या इसकी बॉटम, और यो चौड़ दोड़ इसका दुपट्टा, जबरदस्त लुक। एक सूट यू लिया है, एक सूट टाई डाई लिया है। हाँ, तो पैकिंग कर राखी थी, कोरियर जावै थे, मखा दिखाई दूँ, आधे आधे कोरियर भेजूंगी। यो इसका टाई डाई कमीज है, स्किन कलर का, माटी माटी रंग का, या इसकी बॉटम, यो इसका दुपट्टा है। एक ज्योति का यू है, एक ज्योति का यू है, और भी है इसके सूट। फिर उनकी चुनिया का लैस लूस कोन लग री। देखो, उपाड़ा का कपड़ा और you work, you work. देखो, you tie dye दुपट्टा, जबरदस्त, सिंपल और सोबर डेली यूज में। तो ज्योति के ये सूट थे, छः सात तो ये हो गए और छः सात बणने दे रखे हैं। और आज कल आली वीडियो में, आज आली वीडियो में ये दिखाए थे बनारसी, जब ये उठा लिया। इतने सूट पारै है जिसका कोई अंत नहीं। खूब पहरया करो, कोई नहीं झंडे बांधा, या बात मैं कहूँ हूँ। अपणा शरीर खराब करण का कोई फायदा कोनी, क्योंकि काचे काटो, एक दिन का भी कोनी बेरा के होवेगा। तो बच्चियां खातर तो नू लगा ले, नू कह बच्चियां खातर जोड़ां, मेरे आदमी की सोच है। अरे बच्चे सही हो गए तो कमा लेगे, अर नी है लिकड़े तो तू के कमा के देवेगा? तो ना सोचो बच्चियां का, भगवान नै लिख राख्या है, बच्चियां की भी घणे सोचण की जरूरत कोनी, ऐश ल्यो सारी। एक देखो, नाम मैं इसका बताऊं नी गी, गजब के सूट पारै, नू कॉलोनी में नंबर 1 है। देखो, कैंट तै या बेबे है और उसका सूट है डार्क पर्पल। अर हैवी कपड़ा, एक कपड़ा हैवी आया है जो मन्नै करवा चौथ पे पहरया था। जो स्टैंडर्ड के सूट पर हैवी लेवै तो यू है। गजब की लुक, काम देखो मेरा फिनिशिंग के साथ, काम मिला ल्यो किसे गेल्ले भी, फेर बात करियो। न्यू कह दे नी काम में फर्क कोनी, काम में फर्क होवै है। पर्पल रंग है अर ये इसकी बाजुआं पे काम है, जान घाल रखी है जमा सूट में जान। You heavy, हैवी दुपट्टा है इसका, हैवी आला, नॉर्मल दुपट्टा कोनी, जमा महंगा होड़ा दुपट्टा है। इसका लेस लूस लेके ना तैयार होगी, क्योंकि आप ती एक बार दिखाणा जरूरी था। देखिए, 1.25 मीटर का हुआ नी, ये तो मेरे ख्याल में 1.5 का है। कसूता ही काम हो रहा, जमा जबरदस्त दुपट्टा है। एक बेबे का यू है। ईब आगे सुदेश है मेरी बेबे, खुद की सगी बेबे, उसकी फ्रेंड है रेखा, उनने सूट करवाए है, वे दिखाऊंगी। अच्छे गजब गजब के सूट करवाए है। रेड कलर, जूट का कपड़ा और इतने स्टैंडर्ड के सूट पा रहे हैं। देखो, you work करवाया है इसने, हाथी का सूंड आला वर्क बोलां हां। यू गला है, के बेरा के के नाम है, कसूता ही काम कर रख्या है। यू गला है और you choke है और ये बाजू है और इसने बैक भी बनवाई है, हैवी वर्क। देखो बैक, बैक भी बनवाई है, जबरदस्त लुक। दुपट्टा इसका चोखा आप ती दिखाऊं, दुपट्टा इसका मैं घालणा ए भूल गई, टोऊंगी। रेड कलर का दुपट्टा है, काई रंग की गोल्डन कलर की लेस लग रही है। इतना सुथरा वर्क है, न्यू ठोक के ना कर रख्या, जमा जबरदस्त लुक। हैवी ये इसकी बाजू है, हर चीज सॉलिड मिलेगी, जबरदस्त मिलेगी, बस थोड़ा हा टाइम चाहिए। टाइम भी घणा कोन लेऊं, 15 दिन तो दिया करूं। इसका एक you suit है और भी है इनके, देखो सारे सूट जावे। देखो एक यू करवाया है, यू बण्या बनाया आया था, बढ़िया कपड़ा है, ना अस्तर लगाणी, जमा गारंटी आला कपड़ा, ना खराब हो। और यू इसने टाई डाई दुपट्टा करवाया। एक सूट इस बेबे का यू है, एक सूट यू है, ता पित्तल सा रंग है, उपाड़ा में कपड़ा है और you tie dye दुपट्टा है। एक you suit लिया है, एक सूट कॉटन का लिया, इसका दुपट्टा तैयार होणा जा रहा है। एक यू है, एक सूट 2.5 मीटर, सलवार तो नू की नू पड़ी थी, यू मन्नै क्रेप में सूट करवा दिया। नू बोली, खुसट गया, 6000 का सूट लिया था, खुसट गया, छिद गया, मतलब शहर आली कोनी समझे, छिद गया। तो यू दुपट्टा दिया था, देखो हैवी दुपट्टा था इसका, ब्याह में 6000 का लिया था, तो यू खराब गया। नू बोली दुपट्टा और सलवार नू की नू है। तो देखो मेरा काम देखो, नू मॉल आला नै अर फैक्ट्री आला नै माफ नी करदा। तो देखो हर चीज, इस तै भी 21 है मेरा सूट, 21। नू ना कहियो भाई आपकी बड़ाई मारे, चीज देखो आप। You work मन्नै खुद नै बनवाया है, यू बण्या बनाया आया। जान है हर चीज में, उसका सूट खराब नी गया, कमीज उसका तैयार हो गया। ये इसकी बाजुआं पे वर्क, यू बाजू, एक सूट यू हो गया, उसके हो गए पूरे। ये दिखाऊंगी, बट्टू जावेंगे सारे सूट। तो ये देखो, एक सूट यू देखो, जबरदस्त फैब्रिक टू वर्क करवाया कॉटन आला सूट पे ना, जॉर्जेट आला सूट पे फैब्रिक टू वर्क कितना हैंडी लागे। तमने करवाणा हो जो कविता जॉर्जेट के, शिफॉन के सूट दिखावे, देखियो वर्क। नू अलग तै चीज बनगी, अलग तै। प्लेन पर इन पर तो सारा देश करवावे। और इसका सूट देखिए, जान घाल रखी है, फैब्रिक टू कहीं मिला लियो, गारंटी दूं हूँ। आके देख के जाओ मेरा काम किसा है, नंबर 1 स्टैंडर्ड का काम। नू है दूसरे ती भी सराऊं कोनी, अगली के बुटीक आले कोनी, बोला कोए कोनी। फेर नू है चीज चीज का फर्क हो, जिस बेबे नै ज्ञान नी मिलाओ, चीज में अंतर हो, नू क्योंकि 10 रुपये महंगी है, रे चीज भी तो है, होया करे फर्क हर चीज का। फेर नू है दूसरा ती भी सराहना गलत बात है, किसी को कुछ भी नहीं कहूँगी। तो देखो, हाँ तो तम सारा पड़वाओगे सौदा। देखो, you tie dye suit करवाया जबरदस्त, यू भी देखो, you tie, देखो, यू दुपट्टा दिया था बेबे नै, सीमा नै यू दिया था दुपट्टा। हैवी कपड़ा करवा दिया जमा, थोड़ा हा नू है पतली कोनी, खराब नहीं होना चाहिए, छिदना नहीं चाहिए, इतना सुंदर कपड़ा है यू। हाँ, है महंगा, है महंगा, है फेर इसी चीज देखी कोनी हो, बढ़िया चीज। और you tie dye suit और you tie dye उसका दुपट्टा, उसका दुपट्टा फैल कर दिया। हर चीज में अंतर जाए, तो आज मैंने वीडियो बनाई है कि आप चेक करो हर चीज। है कि नहीं मेरे धोरै, है स्टैंडर्ड की चीज। यो ही क्रेप का लिया है उसने, और यो इसका दुपट्टा लिया है। के कमी है? कोई कमी काढ के दिखा दो, आपका जूता और मेरा सिर। और बोलो, जितनी बोलूँ हूँ उतनी चीज राखूँ हूँ। तो कहण का मतलब यो है, देखो ये दुपट्टा का लैस लग रही है, इतना सुथरा सूट है जिसका कोई अंत नहीं। एक यू है, एक यू देखो, उसे के इतने सूट करवाए हैं जिसका कोई अंत नहीं। देखियो सूट में जान, ट्रायंगल जूट में कपड़ा है, और यू आओगा फ्रंट पे, पीला रंग है, मस्टर्ड, पीला कोनी, भड़क कोनी मारदा, मस्टर्ड कलर है। और ये बुट्टी बन रही है गोटा पत्ती की, और ये बाजू है, ये बाजुआं पे काम है। जान देखो चीज में, इतना सुंदर सूट बनेगा, नू दुनिया देखेगी मुड़ मुड़ के, के चीज पहर रही है। नहीं ये देखे तो के फायदा होया। You plane दुपट्टा है और मैरून कलर की लैस लग रही है, क्योंकि इसमें मैरून कलर डल रहा। मैं तो नुए कोन दिखाऊं थी, मैं पैक करके इन्ना घाल नी, एक और मखा समस्या हो जाएगी। ये इसकी बाजुआं पे काम है, वे पोंचे थे, ये बाजू है। फिर नुए दिखाना जरूरी, बेब्यां ने बेरा होना चाहिए, या किमे बेचे है कि नुए फेंके है। तो एक सीमा का you suit है, खूब सूट लेवे है, दुनिया लेवे है, दुनिया। भगवान की कसम, इतने सूट लेवे है, आखिरी में नू कहना पड़ा, हम ऑर्डर को लेंदे बंद कर दिए। घबराहट हो जे, कितने एक लंबाई चौड़ाई नापां थारी। रात ना 12 बजे भी इसकी लंबाई, उसकी चौड़ाई नू नापण पर रवां, सोण तो देंदी ए कोनी। देखो, ऊंट बरगा रंग, गजब का रंग, जमा स्टैंडर्ड का सूट। इतने एंडी एंडी सूट पा रहे हैं, धमाके ठहर रखे हैं। पर ओढ़ो ये होवे जी से, 500 का सै, 600 का सै, कड़े लेके जाओगी रुपये? काढ ल्यो बटेऊआं के परस्यां में तै। ये फ्री की नौकरानी मिल रही है इनने, खूब काढ्या करो। सारा दिन तो इनके धंधे करो, इनके बालक्यां ने संभालो, इनके रोट पो। हाँ, खोस ल्यो रुपये, मैं कहूँ देऊँ या सलाह, क्योंकि खोस्या करदी नी जब काचे काट्या करदी, आड़ै आगी स्यात। सारा दिन कहूँ या कविता, के जिंदगी है सच्ची में। पैसे से खुशियां नहीं मिलती, मेरे पास है, मन्ने कोनी खुशी। थारी 12 बजे तक नू रहूं, लंबाई चौड़ाई ना। देखो ये सेम, ये स्टैंडर्ड की लैस, जो you suit पहर लेगा नू धूमे पट जेगे। हाँ, मुड़ मुड़ मेरे कानी भी देख्या ते कोई नहीं देखदा, नुए हांडूं हूँ पोतड़े पर। एक सूट में 10 वीडियो बना दी। एक यू देखो, मेरा बरगा सूट बनवाया, नू तो मैं परदेशां तै ऑर्डर भी ल्यूं, फिर कोन टेम मन्ने। फिरोजी रंग, ऑर्गेंजा का कपड़ा, जबरदस्त चीज। इसमें रानी रंग घाल रख्या तो रानी दुपट्टा अर या लैस। एक जणी के है सीमा के ये सूट, तो सोच सी को हो, यू भी उसे का है, यू भी उसे का है। अच्छा, ईब दिखाऊंगी, नरेला जावेगा, नरेला सूट जावेगा, जबरदस्त लुक है, गजब का सूट है। देखो, क्रेप में कपड़ा अलग तै, यू बेरा नी कौन सा रंग है, तंबाकू रंग है कौन सा। ये दो बेल बनवाई है, फिनिशिंग चेक करो। नू कह दे नी सस्ता बनावे, फिनिशिंग देखो हर चीज। इसका सेम इसका दुपट्टा, नैना नरेला मेरे सूट पसंद करे, मन्ने बेरा जबरदस्त पहरे है, गजब के। या इसकी लैस। काम बोलता है काम, काम करूं स्टैंडर्ड का, काम करूं दिल तै, जिसे रुपये लेऊं हूं उसे काचे कटवा दूं। नू कहवे, आज मन्ने नू कहवे थे सुथरी लागी, लागे क्या कोनी, चीजें इतनी गलवा दूं, नू सांगे कोनी समझ में आंदा। तो देखो, पित्तल कलर, कपड़ा स्टैंडर्ड का, और you work, नैना का सूट, नरेला का, और यू इसका दुपट्टा या इसकी गोल्डन लैस। काम देखो, आज वीडियो मैंने स्पेशल बनाई है, मखा देखो। एक चीज या है, एक देखो कितने सूट्यां का कविता ने पहरया था, देखिए धूमे, देखियो, देखियो, नाम भी मैं किरण चहल। देखो, कितनी जणी सूट करवा लिए, देखिए के कमी है। मेरी चीज है बढ़िया, बार बार कहूंगी। एक यो देखो, शारदा कैमरी तै 10 सूट लिए, उसके मन्ने पाए कोनी, इतना गमलट्ठा हो रहा दुकान में, समझ तै बाहर सौदा हो रहा मेरे भी। तो देखियो, यो शारदा ने करवाया है, सिंपल सोबर, नू बोली मेरा भड़क नहीं मारा, ऑरेंज रंग। देखिए, हैवी कपड़ा, जबरदस्त लुक, हद से ज्यादा सुंदर सूट, बणे पाछे सूट। चेक करो आप, प्लेन इसका दुपट्टा, इसने लेस पसंद कोनी। देखो पंजाबी लुक, जमा एंडी सुथरी चीज। एक देखो सूर्यनगर तै है बेबे पंकज, उसका सूट देखिए ब्लैक कलर। देखिए के जोर का सूट बन रह्या, जालू पाड़ा में कपड़ा और you work. ये तो दो बेल बनवावे, उसने बनवाई ये चौक पे बेल। फिनिशिंग चेक करो, नोट करया करो, जै तो इतनी लंबी वीडियो बनाई है, चीज द्यूं चीज। उसकी सासू का सूट देख ल्यो, 60 साल की पहरो, 70 साल की पहरो, कपड़ा इतना स्टैंडर्ड का कि दो और पहरो। ये भी वो सूट देखी आंटी पहरेगी, नोली थोड़ी सी कढ़ाई करवा दिए, घेरा पे तो यो करवा दिया, और यो ये इसमें डॉट कढ़वा दी। काम बोलो मेरा कितना फिनिशिंग का गल्ला है। सिंपल सोबर राजी हो रही थी आंटी, नोली सुथरा करवाओगी सुमन, करवाऊंगी। ये इसकी बाजुआं पे बड़ी लुगाइयां के हिसाब का जिसने करवाणा हो बता दियो, क्योंकि काकी ताई भी जरूरत है। सासुआं बिना भी किमे कोनी, म्हारा तो दंगल मेरी सासू डट रही है। बिघन का काम करे, बिघन का काम नी बेचारी। नू हांडे बच्चे आगे उनने संभालना, कोई आ गया बिक गया वो संभालना। सासुआं बिना भी किमे कोनी और माँ बिना भी किमे कोनी। सारा सांग होणा चाहिए, फिर ताम ओड्डो पहरो। या बात कहूँ, अच्छे रुपये खोस ल्यो बटेऊआं के और पहरो ओड्डो। नू ना कहियो मन्ने दे द्यो, और बुटीक आली आन दे द्यो, कोई खास बात कोनी, फिर पहरया करो। ऐसे सूट पहरो, हद पार हो जे, क्योंकि दो पल की जिंदगी, एक मिनट का भी नहीं बेरा। आदमी का इतनी बड़ी बीमारी हो जे, क्या जोगे कोनी रहंदे। तो ऐस लिया करो, लाइक और सब्सक्राइब बढ़ाया करो। मेरे पसंद आए हो तो लाइक का और सब्सक्राइब का इतना मीटर खींच द्यो, नू बेरा होना चाहिए सुमन कोई चीज है। सारी बाणां ना हाथ जोड़ के राम राम।